हाँ रोहन भैया, कहाँ जाथस? अतना हड़बड़ हड़बड़ कहाँ जाथस ते, हाँ? अरे वो दयाल ला देखे जात हूँ गा। अरे, बड़ दिन हो गए देखे नहीं हूँ। अरे, का हो गए तुम्हें भैया? तबियत खराब हे कहा देते। अरे। अउ देखे बर जात हूँ भाई। अरे, तब फिर देखे बर जात हस त महूँ चल देता हूँ भैया, तोर संग बड़ दिन हो गए मुलाकात नहीं हुआ। हाँ, चल लेता भाई। चल, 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 चल। भैया, तब बीमारी उमारी हो गए? हाँ गा, वो बहुत दिन हो गए, वो खटिया में सुते हे। अच्छा। हाँ, तो वो खबर भेजे रही। अरे भाई, वैसा नहीं है गा। हाँ, हाँ, हाँ। अब सियान सियान आदमी। अच्छा, सियान। बहुत उम्र हो गए। एकर सेती मोर हाँ। ज्यादा मत खाया कर भैया, पेट थोड़ा तान भी निकल गए हे। मत खा, मत खा, माने नहीं। अरे सियान आदमी का थोड़ा लालच हो जाता है। अरे वही तो लालच है, बुरी बात। हाँ गा, काका। कहाँ गया काका? कहाँ से? ये कोई दिखे नहीं जी। काका? कहाँ काका? जय राम गा। कहाँ काका? जय राम गा। ओ, रोहन बेटा, जय राम। काका, पाँव परत हूँ का? हाँ। चिन्हत हस काका? अरे, आँखी के नजर ह थोड़ा कमजोर लगत हे यार। हाँ। ये कोन हरे बेटा? मैं सोहन हरों गा, सोहन। हाँ, सोहन हाँ, गा। हाँ, हाँ। हाँ। ले, बैठ बेटा। हाँ, हाँ, ए, हाँ। रोहन। हाँ, काका। ए, कुर्सी में ला के बैठबे बेटा। हाँ। हाँ। त कब से तबीयत खराब हे काका, तोर का? का बताऊं बेटा, बहुत दिन हो गए। हाँ। और तबीयत खराब हो गई। हाँ। कुर्सी ले आ बेटा रोहन। हाँ, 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 ले काका, लात हूँ। हाँ। ले भैया सोहन। हाँ। बैठ। बड़ा तकलीफ हे काका। अउ काका सुना, का हाल चाल? का बताओ बेटा, ए आँखी घलो नहीं दिखत हे, ऐसे लागत हे कि भगवान हमला ए दुनिया ले ले जाथे, ऐसे लागत हे। नहीं काका, तोला कोई कुछु नहीं हे गा, थोड़ा से सर्दी जुकाम हे, संझा उतर दे। नहीं बेटा, तुमन अइसन बढ़ाए के बात ला झन करो बेटा। मैं ह सिरतोन कहत हव, सही में चोला उड़ जाही बेटा। नहीं काका, भगवान अतक निर्दयी नहीं हो जाए। तोला अभी जीना हे, तोर बिना हमर रद्दा बतइया कोन हे? बता भला। ओ, छाती में अतक दर्द होथे बेटा, जानो मानो कोई घन जला कइसे लगत हे। हाँ। सबो के इलाज हवे, सब समस्या दूर होही काका। धीरज रख थोड़ा से, सब ठीक होही। कैसे भैया? हाँ भैया सोहन, सही बात ला कहा था। हाँ, हाँ, हाँ। हे भगवान, अभी उठा ले भगवान, अतक दर्द में सहन नहीं सकत हूँ भगवान। का हो गया भैया, का बोला था सुनो लगा? अरे सोहन भैया, हाँ भैया। ये है ना, हाँ। बजरंगी महाराज ला बुला के लाबे। बजरंगी महाराज, अच्छा, ओला, जे बूढ़ा बनत हे तेला ना? हाँ, हो सकथे ना, काका के इलाज में ओकरे दवा ह काम करही। अच्छा। ते जल्दी जा बुला के लाबे। जात हूँ भैया, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आबे ना? हाँ, हाँ, जल्दी आत हूँ भैया, जल्दी आत हूँ। थोड़ी धीरज धर काका, सब ठीक हो जाही। अउ ललित भैया नहीं दिखत हे, कहाँ तो गे हे का? वो कपूत के नाम मत ले बेटा, मैं तो नी कपूत रहते, वही ठीक रहिसे। ऐसा झन कह काका, ललित अभी छोटे हे, अभी खेले कूदे के उम्र हे ओकर। मैं हा ललित भैया ल बला के लात हूँ। ओला कहाँ पाबे बेटा, वो तो 3 दिन हो गए पचपेड़ी नाचा देखे बर गे हे। एती मोर जीव ह अबक तबक हो गए हे। ओला मोर अभी एको कन संसो नहीं हे बेटा। ओला अकारथ हो गए बेटा। कब सुरही तेकर संसो नहीं हे बेटा। मोला कोई फिकर नहीं हे बेटा। तुंहर असन आदमी ला निराश होए के कोई बात नहीं हे गा। एमे निराश होए के बात नहीं हे बेटा। मैं जौन कहत हंव, वो फरक देखा बेटा। देख लेबे तेहा, मैं एती आँखी ल मूंदहूं, ओती ललित हा भीख मांगही। अउ एकर सिवाय कोई रद्दा नहीं हे। ये जौन कोठी कोठार दिखत हे, ओकर बर तो एक जुआ के दाव के बरोबर हे। मैं ये का सुनत हंव कका? ललित भैया ह अतिक रद्दा ले बेरद्दा हो गे। अरे बेटा, अब ओमे मानुष के नाम नहीं हे। जब पाथे तब चबरा कुकुर बरोबर कांव कांव करत रहिथे बेटा। रोहन बेटा, पानी। ओ देख, भगवान मोला बुलावत हे। अब तो बस चले के बेरा आ गे। रोहन बेटा, ये गांव के सब पंच अउ सरपंच मन ला बला के ले आन। मैं ओकर मन से आखिरी बार बात कर लेहूं। हाँ कका, ले जात हूँ, बला के आत हूँ। दाई, तैं मोला 10,000 रुपये दे। मोर करा रुपया नहीं हे रे। मैं कुछू नहीं जानंव, मोला 10,000 रुपये दे, मतलब दे, अउ वो भी अभी। अतिक अकन रुपया मैं हा कहाँ लान के दूं रे? मैं हा तोला कहि दे हंव, 10,000 रुपये दे, मतलब दे। जा, नहीं हे रुपया। जेन तोर जी में आथे कर बाबू। थोड़को लाज शरम रहतिस, तो ते अइसन काम ल नहीं करतिस। ओती तोर ददा हा खटिया में परे हे, ओला तोला देखे के फुर्सत नहीं हे। तोला बस रुपया, रुपया अउ रुपया चाहिए। जा, तोर मुंह ल मत देखा मोला। हाय, मोर सोन। कइसे गा ललित भैया? मैं सुने हों तुम्हर घर ददा के तबीयत ह बहुत खराब हे कहिके। हाँ यार, महीना दिन से ऊपर हो गे हे खटिया में पड़े हे। पता नहीं यार कब तक जीही तेकर, कोई ठिकाना नहीं हे। त इसने में तेहा रायपुर कैसे जाबे यार? कुछू फरक नहीं पड़े संगी, जाना हे मतलब जाना हे। बोले। ए दे कका, पंच सरपंच मन आ गे। राम राम गा दयाल बाबू। राम राम। सब पंच सरपंच मन आ गे हो गा? हाँ गा। ले बैठो ना। ले बैठो सर। बने करेव तुम मन आ गे हो ते। आखिरी बात तुहर मन से मैं कर लूं। मोर करा ना अनमोल हीरा मोती हावे। तुम मन ला आज मैं ह देवत हों। ये पंच सरपंच मन ला पूरा सौंपत हों। तुहर मन से मैं आखिरी बात ला करत हों। मोर करा ये अनमोल मोती हावे। एला मोर ललित बेटा ले दो। एमे का हे? एमे अनमोल मोती हावे। एला मोर ललित बेटा ले दो। तुहर पंचायत ला मैं देवत हावों। तुमन ह ना सब जुल मिल के ये भलाई के काम ला जरूर करबो। फेर कका? बस, अब मोर जाए के समय आ गे। बस, राम। लागथे गा। चलो गांव बुनियादी करवा देव। हाँ, चलो। हाँ, कोतवाल देख के थोड़ा से बना के भी हाथ करवाए लगही सरपंच साहब। ले, रोहन सोहन भाई हो, अब तुमन देखो, हमर गांव के आप बुनियादी वनियादी करवा का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सरपंच महोदय। कोतवाल के आरो लेत हन। हाँ, हाँ, हाँ। लकड़ी ले, चला के। हमन देखत हन ना। देख यार, ते ह तो मोर स्वभाव ल जानथस, मैं दुनिया ले नहीं डरंव। ददा हो चाहे दाई हो, मैं काकरो गुलामी पसंद नहीं करूं। सौ टिकली बात सच के संगी, ये जवानी के दिन ह अउ थोरे आही। वही पाय के हंव भैया, मैं अपन एक ठन सिद्धांत बनाय। जब तक पैसा है, तब तक पियो, खाओ, मौज करो। कौन बात है भैया? त जवान आदमी पी खाय नहीं त का करी? अपन घर ला धर्मशाला बनाई। तब सुन, काली संझा के मोटर में जाबो। हाँ। रुके रह भाई थोड़ा, मोला सोच के बतान दे। अरे का बात करथस भाई, ते नहीं जाबे त पूरा साल मजा ही किरकिरा हो जाही। ते पैसा के टेंशन मत ले, मैं हंव ना पैसा देवइया, मोर करा बहुत पैसा है। हाँ, सुनो गा, दयाल कका हा एक डबिया दे हे, ओमे एक अनमोल मोती हे केहे, एमे रोहन का लिखाय हे, पढ़ के सुना दे गा। जय राम गा, पंच सरपंच मन ला। राम राम। जम्मो झिन पंच अउ सरपंच मन सुनो गा। दयाल कका हा जियत भर ले गांव के भलाई काम करिस। मरे के पहिली दयाल कका हा अपन जम्मो जायदाद ला पंचायत के नाम कर दे। अपन बेटा ललित के खातिर कका हा पंचायत ला एक ठो डिब्बा दे रिहिस। एमे हीरा मोती बंद हावे। मैं हा ये डिबिया ला सबके आगू में ललित भैया सौंपत हूँ। ले भैया। अरे, एमे कहाँ हीरा मोती हे? ये तो चिरहा कागज हरे। एमा तो मोला साफ धोखाबाजी दिखत हे। बोलो ते में ललित भैया ला सब ये पंच मन हा ठगे के पूरा प्रयास करे। एमे धोखा के बात नहीं हे ललित भैया, अपन ददा के अक्षर ल पहचानत होही। वो चिट्ठी ला मोला दे ललित भैया, मैं सबके आगू में पढ़ के सुनाहूँ। ले गा रोहन बेटा, ये पढ़ के सुना। एमा लिखा हे, ललित बेटा, जिंदगी म मेहनत ले बढ़के अउ कोनो अनमोल मोती नइ हे। जुच्छा असान बघारे में कोई काम नइ आय। गांव वाला मन संग जुल मिल के रेहे म आनंद हे। काकरो बुराई करना बिरथा हे। अपन जिंदगी म मैं ह अइसने विचार करके चले हंव। ये विचार मन हीरा मोती ले बढ़ के कुछु नइ हे। अपन जिंदगी के कमाई ला मैं ह सुपरत करत हंव ललित बेटा ला। मोला माफी दे दू ददा, मोर अंतस के आँखी ह खुल गे हे। मैं ह कमा खाहूँ अउ गांव मन से मिलजुल के रहूँ। मोला माफी देवव, काकरो निंदाचारी नी करंव। सब पंच सरपंच मन मोला माफी देवव। ठीक हे बेटा, तोला माफी देत हन। आज के बाद ते काकरो निंदा विंदा मत रह, मेहनत करके कमाई कर। हाव गा, लइका ह गलती कर तो रहे, एक घाव मौका दे दो, माफी दे के सुधर जाए, सुधर जाए भैया, अब ओकर ऊपर हे होगा, जाने वाला चले गए ओकर घर। धन्य हे ललित भैया, आदमी ह गलती जरूर कर, लेकिन सुधारे के शक्ति सब में नहीं रहा है। चल भैया घर, अब हमर गांव ह गोकुल बन जाए। सुधर जाए, है नी? अपन काम बताना। है ना? बाकी ओकर ऊपर हे जी। तो जय जोहार संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो, हमर वीडियो अनमोल मोती आप मन ला कैसे लगिस, ये आप मन कमेंट बॉक्स में लिख के बताओ, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ लाइक के बटन ला दबाए बर झन भुलाहू। अउ कमेंट जरूर करहू। हाँ। अउ नानी छोटे से घंटी हे ना, ओला बजाए बर झन भुलाहू। शेयर जरूर करहू। गोलू के मजा। गोरी तोर बर दू ठन बान।